बंधु माने 29 मार्च 2025 को पढ़ा जाउछि चैत्र अमावास्या एवं एही दिन सूर्य पराग मध्य लागिबाको जाउछि जहाँकि 2025 मसीहार प्रथम सूर्य पराग अटे एवं एही दिन शनिवार मध्य पड़ुछि एवं शनि चलन मध्य हेबाको जाउछि। तो एही दिन एक महासंयोग बनिबाको जाउछि। तो एपरी दिन रे आपण लाल लंकार एही उपाय निश्चित भावरे पालन करंतु। जदि एही दिन आपण लाल लंकार एही उपाय को पालन करि नियंती तो आपणको उपरे थिबा समस्त नकारात्मक शक्ति गुड़िक दूर होई जिवो। समस्त नकारात्मक शक्तिर प्रभाव आपणको उपरु नष्ट होई जिवो। जदि कोनोसी व्यक्ति आपणको उपरे कला जादूर प्रयोग करिसंती तेबे तार प्रभाव मध्य संपूर्ण रूप रे कटि जिवो। आपणकर जदि शत्रु भय लागि रहिछि, शत्रु माने आपणकर क्षति करबाको चेष्टा करूछंती तो आपणक शत्रु मानकर मध्य विनाश हेबो। जदि कोनोसी व्यक्ति दीर्घ दिन धरी कोनोसी बेमारी रे पड़ी रहिछंती, सेही बेमारी तांकर भल हेउ नाही तो से तांकर स्वास्थ्य रे मध्य सुधार आसीबाको लागिबो। आपणकर भाग्य रे उन्नति हेबाको लागिबो। जदि आपण सरकारी चाकरी पाइबाको चाहुचंती तो सेथिपाई मध्य एही उपायटी आपण करि पारिबे। तो एही अमावास्या दिन आपण एही 7टी नाली लंकार उपाय निश्चित भावरे पालन करंतु। आपणकर समस्त समस्या गुड़िक दूर होई जिवो। आपणकर दुखर नाश हेबो। शत्रु मानकर विनाश हेबो। नजर दोष शत्रु पीड़ा दूर होई जिवो। तेबे 7टी सुखिला नाली लंकार उपाय आपणको एही अमावास्या दिन ही करिवार अछि। बंधु माने बेले बेले आपण लक्ष्य करिथिबे जे जदि आपण अधिक सफलता आडको गति करिथांती तो अनेक व्यक्ति आपणकर शत्रु रे परिणत होई जाइथांती, कारण से माने आपणकर सफलता को सह्य करि पारि नथांती एवं आपणको तळको खसाइबा पई आपणक विरुद्ध रे अनेक षडयंत्र मध्य करिथांती। एमिति कि आपणक उपरे कला जादूर मध्य प्रयोग करिथांती, जहा फलरे धीरे धीरे आपण उन्नतिरु अवनति आडको गति करिथांती। सर्वदा दुश्चिंता मध्य देई गति करिथांती। आपणक जीवन रे नाना प्रकारर समस्या चली आसी थाए। आपणकर व्यापार वाणिज्य रे क्षति हेबा सहित आपणकर परिवार रे कलह देखा देई थाए। आपणकर स्वास्थ्य रे मध्य अवनति होई थाए। राति रे आपणको भल भावरे निद आसी न थाए। आपण एपरि किछि स्वप्न मध्य देखि थांती, जे स्वप्न देखिबा परे आपण अत्यधिक भयभीत होई जाय थांती। सब समय रे आपणक मनरे एक भय मध्य लागि रही थाए। तो ए समस्त प्रकारर समस्या रो मुक्ति पाइबा पई ए सबु समस्या को आपण निज ठारू दूरेई देबा पई एही 7टी नाली लंकार उपाय एही अमावास्या दिन आपण निश्चित भावरे पालन करंतु। तापरे आपण एहार चमत्कार निजे ही अनुभव करि पारिबे। तेबे बंधु माने वीडियोटी रे आगको बढ़िबा पूर्वरु आपण माने वीडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय बजरंगबली निश्चय लिखंतु। तो बंधु माने आसंतु जानि नेबा प्रथम उपायटी विषय। तो बंधु माने जदि आपणकर कोनोसी एपरि शत्रु रहिचंती जे माने बारंबार आपणको असुविधा रे पकाइबाको चाहुचंती तो एही उपायटी को करिबा द्वारा आपणकर शत्रु आपणक विरुद्ध रे जे षडयंत्र करिवो से निजे ही सेही षडयंत्र रे फसी जिवो। जदि आपणकर कोनोसी क्षति करिबाको से चेष्टा करिवो तो निजे ही से सेही क्षतिर सम्मुखीन हेबो। आपणक विरुद्ध रे करुथिबा समस्त चेष्टा तार विफल हेबो। तेबे सेथिपाई आपणको 8टी सुखिला नाली लंका नेबार अछि, गोटिए तंबा पात्र नेबार अछि एवं 16टी गोलमरीच नेबार अछि। तेबे आपणको ध्यान रखिबार अछि शनिवार, मंगलवार एवं बुधवार दिन आपण कोनोसी भी समय रे एही उपायटी को पालन करि पारिबे। तो जेहेतु एही अमावास्याटी शनिवार दिन पडुछि तो एहा आपणको पई एक महासंयोग अटे एही उपायटी को करिबा पई। तो एही उपायटी पई आपण तंबार लोटारे संपूर्ण भावरे जल भरि नियंतु एवं सेथिरे सेही 8टी नाली लंका एवं 12टी गोलमरीच को पकाई दियंतु। तापरे आपण गोटिए कला रंगर कागज नियंतु। तापरे नील रंगर पेन ने आपणकर शत्रुर नाम को लेखि सेही कागज को भांगी सेही लोटा मध्यरे पकाई दियंतु। तापरे आपण सेही पात्र को घोड़ाई दियंतु एवं निज घरर दक्षिण पश्चिम कोणरे
ଏହି ଲୋଟାଟିକୁ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ତେବେ ଧ୍ୟାନ ରଖିବେ ଏହାକୁ ଆପଣଙ୍କୁ ଘୋଡ଼େଇକି ରଖିବାର ଅଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କଳା ରଙ୍ଗର କପଡ଼ା ଅଛି ତ କଳା ରଙ୍ଗର କପଡ଼ାରେ ଆପଣ ଏହାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଢାଙ୍କି ଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ସେଠି 11 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବସି ମା କାଳୀଙ୍କର ମନ୍ତ୍ର ଜପ କରିବାର ଅଛି, ଯାହାକି ଶତ୍ରୁନାଶକ ମନ୍ତ୍ର ଅଟେ। ସେହି ମନ୍ତ୍ରକୁ ଆପଣଙ୍କୁ ସେଠାରେ ବସି 11 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜପ କରିବାର ଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଗୋଟିଏ ମାଳା ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏକ ମାଳା ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ତେବେ ମନେ ରଖିବେ 11 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ସେହି ପାତ୍ରଟିକୁ ଖୋଲିବେ ନାହିଁ ଏବଂ ଯେତେବେଳେ 11 ଦିନ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହୋଇଯିବ ତାପରେ ଆପଣ ତା ଭିତରୁ ସେହି ନାଲି ଲଙ୍କା, ଗୋଲମରିଚ ଏବଂ ଯେଉଁ କାଗଜଟିକୁ ଆପଣ ରଖିଥିବେ ତାକୁ ଆପଣ କାଢ଼ି ଖରାରେ ଭଲ ଭାବରେ ଶୁଖାଇଦେବେ ଏବଂ ଯେଉଁ ଜଳ ରହିଥିବ ତାକୁ ଆପଣ ନିଜର ଲାଟ୍ରିନ୍କୁ ନେଇ ସେଥିରେ ଫ୍ଲସ୍ କରିଦେବେ। ମନେ ରଖିବେ ଯେଉଁ ନାଲି ଲଙ୍କା, ଗୋଲମରିଚ ଏବଂ ସେହି କାଗଜଟିକୁ ଆପଣ କର୍ପୂର ନେଇ ଭଲ ଭାବରେ ଜାଳିଦେବେ ଏବଂ ସେହି ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଜଳୁଥିବା ସମୟରେ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ସେହି ମନ୍ତ୍ରକୁ ଗୋଟିଏ ମାଳ ଜପ କରିବାର ଅଛି। ତାପରେ ସେସବୁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଜଳିଯିବା ପରେ ଯେଉଁ ପାଉଁଶ ରହିବ ସେ ପାଉଁଶକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଟଏଲେଟରେ ଫ୍ଲସ୍ କରିଦେବାର ଅଛି। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କର ଆଉ କୌଣସି କ୍ଷତି କରିପାରିବ ନାହିଁ। ସେ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କିଛି କ୍ଷତି କରିବାକୁ ଚାହିଁବ ସେ ନିଜେ ହିଁ ସେସବୁ କ୍ଷତିରେ ପଡ଼ିଯିବ। ଏବଂ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କ ଉପରେ କୌଣସି ବି କଳା ଯାଦୁ, ତାନ୍ତ୍ରିକ ପ୍ରୟୋଗ କରିଥିବ ତ ସେସବୁର ପ୍ରଭାବ ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଏହି ଉପାୟଟି ଏତେ ମାତ୍ରାରେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଅଟେ ଯାହାକୁ ଆପଣ କରିବା ପରେ ନିଜେ ହିଁ ଅନୁଭବ କରିପାରିବେ। ତେବେ ମନେ ରଖନ୍ତୁ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣ ସଠିକ୍ ଭାବରେ ଏହାର ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି, ମୁଁ କହିଥିବା ଅନୁସାରେ ଯଦି ଆପଣ ଠିକ୍ ଭାବରେ ଏହାର ପ୍ରୟୋଗକୁ କରନ୍ତି ତେବେ ଯାଇ ଆପଣଙ୍କୁ ଏହାର ସଠିକ୍ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରିବ, ନଚେତ୍ ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନିଷ୍ଫଳ ହୋଇଯିବ। ତେବେ ମନେ ରଖନ୍ତୁ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ପ୍ରୟୋଗକୁ ଆପଣ 1 ମାସରେ ଥରେ, ଗୋଟିଏ ମାସରେ ଥରେ କିମ୍ବା 3 ମାସରେ ଥରେ କରିପାରିବେ, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ମାସରେ ଆପଣ ଏହି ଉପାୟକୁ 1 ଥରରୁ ଅଧିକ କରିବେ ନାହିଁ। ଏବଂ ଏହି ପ୍ରୟୋଗଟି କରିବା ସମୟରେ ଯଦି ଆପଣ ମହାକାଳୀଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଗୋଟିଏ ଗୋଲାପ ଫୁଲ ଅର୍ପଣ କରନ୍ତି ତ ଏହାର ପ୍ରଭାବ ଆହୁରି ଅଧିକ ବଢ଼ିଯାଇଥାଏ। ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ବେମାରୀ ଲାଗି ରହିଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସୁଧାର ଆସୁନାହିଁ ତ ଆପଣ 5ଟି ଶୁଖିଲା ଲଙ୍କାକୁ ଗୋଟିଏ କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧି ନିଜର ଯେଉଁଠାରେ ଆପଣ ଶୋଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ତକିଆ ତଳେ ସେହି ଲଙ୍କାକୁ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସୁଧାର ଆସିବାର ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଆପଣଙ୍କ ଘରେ ଯଦି ଛୋଟ ପିଲା ଅଛନ୍ତି ଏବଂ ବାରମ୍ବାର ତାଙ୍କୁ ନଜର ଦୋଷ ଲାଗୁଛି ତ ନଜର ଦୋଷ ଉତାରିବା ପାଇଁ ଆପଣ କିଛି ଶୁଖିଲା ନାଲି ଲଙ୍କା ନେଇଯାଆନ୍ତୁ। ତାଙ୍କର ମୁଣ୍ଡ ଚାରିପାଖେ ଆଣ୍ଟି କ୍ଲକୱାଇଜ୍ ସେହି ଲଙ୍କାକୁ ବୁଲାଇ ଆଣନ୍ତୁ, 7 ଥର ବୁଲାଇ ଆଣନ୍ତୁ। ତାପରେ ସେହି ଲଙ୍କାକୁ ନେଇ ଆପଣ ଜଳୁଥିବା ଚୁଲିରେ ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯେମିତି ଲଙ୍କା ଗୁଡ଼ିକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଜଳିଯିବ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ପିଲା ଉପରୁ ନଜର ଦୋଷ କଟିଯାଇଥାଏ। ଆପଣ ଯଦି ଏହି ଲାଲ ଲଙ୍କାର ଉପାୟଟିକୁ କରିନେଉଛନ୍ତି, ଯାହା ଆଜି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଭିଡିଓରେ କହିବାକୁ ଯାଉଛି, ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ସମସ୍ତ ପ୍ରଭାବରୁ ଆପଣଙ୍କୁ ମୁକ୍ତି ମିଳିଯିବ। ଏ ସମସ୍ତ ପ୍ରଭାବ ଗୁଡ଼ିକ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ ଏବଂ ପୁଣି ଥରେ ଆପଣ ନିଜ ଜୀବନରେ ଉନ୍ନତି କରିବାକୁ ଲାଗିବେ। ତେବେ 3ଟି ନାଲି ଲଙ୍କା ଆପଣଙ୍କୁ କେଉଁଠାରେ ଜଳାଇବାର ଅଛି ଏବଂ କେଉଁ ଦିନ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଉପାୟକୁ କରିବାର ଅଛି? ତେବେ ସେଥିପାଇଁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କୁ 3ଟି ନାଲି ଶୁଖିଲା ଲଙ୍କା ନେବାର ଅଛି ଏବଂ ଏମିତି ଲଙ୍କା ନେବେ ଯାହାକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଖୁଣ ହୋଇଥିବ ଏବଂ ସେଥିରେ ଡେମ୍ଫ ଲାଗିଥିବ। ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ କର୍ପୂର ଖଣ୍ଡ ନେବାର ଅଛି। ତାପରେ ଆପଣ ଗୋଟିଏ ଧଳା ରଙ୍ଗର କାଗଜ ନିଅନ୍ତୁ ଯେଉଁଥିରେ କିଛି ବି ଲେଖା ହୋଇନଥିବ, କୌଣସି ଗାର ମଧ୍ୟ ଯେମିତି ନ ପଡ଼ିଥିବ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସାଦା କାଗଜଟିଏ ଆପଣଙ୍କୁ ନେବାର ଅଛି ଏବଂ ଗୋଟିଏ କଲମ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ନେବାର ଅଛି। ଏପରି କଲମ ଯାହାର ରଙ୍ଗ କଳା ହୋଇଥିବ, ତାର ସାହିଟି ଯେପରି କଳା ହୋଇଥିବ। ତେବେ ଏହି ଉପାୟଟିକୁ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ନିଜ ଘରେ କରିବାର ଅଛି। ମାତ୍ର ମନେ ରଖିବେ, ଆପଣ ନିଜ ଘରେ ଗୋଟେ ଏପରି ରୁମ୍ରେ ବସିବେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିବେ ଯେମିତି ସେହି ରୁମ୍କୁ କେହି ନ ଆସନ୍ତି କିମ୍ବା ଏ ବିଷୟରେ ଆପଣଙ୍କୁ କେହି କିଛି ନ ପଚାରନ୍ତି। ଉପାୟଟି କରିବା ସମୟରେ ଆପଣ କବାଟଟିକୁ ବନ୍ଦ କରିଦେବେ।
चेष्टा करिवे सही समय आपण एही उपायटी को करबा पई जे समय आपनको केही डिस्टर्ब करिवे नाही। कारण जदि आपण एही उपायटी करबा समय केही देखि नियंती किंबा आपनको किछि पचारि दियंती तो एही उपायटी तार प्रभाव देखाई न थाए, एही उपायटी निष्फल होई जाई थाए। सेथि पई एही कथा प्रति आपनको विशेष ध्यान रखिबार अछि। तो एही उपायटी करबा समय आपण दक्षिण मुखा होई बसिबे, दक्षिण दिग को मुख करी बसिबे। भूमि उपरे बसी आपनको एही उपायटी करिबार अछि। खट उपरे किंबा चेयर उपरे आपण बसिबे नाही। तापरे आपण जे कागजटी नैथिबे एवं जे कला रंगर पेनटी नैथिबे सेथिरे आपण सेही कागज उपरे शत्रु लिखिबे। मने रखंतु शत्रुर नाम आपण लिखिबे नाही, कारण एपरि किछि शत्रु आपणकर थाई पारंती जहां को आपण जानि मध्य नथिबे। आपण तांको निजर मित्र भाबुथिबे किंतु वास्तव रे से आपणकर शत्रु होइथिबे। तो सबु शत्रु मानकर नाम लिखिबा मध्य संभव हेबो नाही। तेनु आपण कहार नाम न लिखि कागज उपरे शत्रु लिखिबे। तापरे आपण जो डेंफ लागिथिबा 3टी नाली सुखिला लंका नैथिबे सेही 3टी लंका को हाथ रे धरी आपण निज मुंडरो पाद पर्यंत 7 थर एंटी क्लॉकवाइज बुलाइबार अछि। तो आपण निजे ही सेही लंका को हाथ रे धरी मुंडर ऊपर ठारो पाद तळ पर्यंत एंटी क्लॉकवाइज 7 थर बुलाइबार अछि। तापरे जे कागज रे आपण शत्रु लिखिछंती सेही कागज उपरे आपण सेही 3टी नाली लंका को रखि दियंतु एवं जो कर्पूर खंडटी आपण नैथिबे से कर्पूर को मध्य आपण लंका पाखरे कागज उपरे रखि दियंतु। तापरे आपण से सब को एक एपरी जगह को नहीं जांतु जो स्थानटी पूरा खोला होइतिबो। आपण निजर बालकोनी को नहीं पारिबे, छात ऊपर को मध्य नहीं पारिबे। तेबे ध्यान रखिबे जतेबेले आपण ताकू नै कि जळाइबे सेतेबेले जेमिति आपनको केही न देखंती, ए कथारा आपण ध्यान रखिबे। तेबे जदि आपण राति रे उपायटी करिनियंती तेबे आपणक पई सब दृष्टि रो भल रहिबो। तेबे सेही लाल लंका एवं सेही कागज जहा उपरे आपण शत्रु लिखिछंती एवं सेही कर्पूर खंड को एकाठी आपण जाली दियंतु जेमिति संपूर्ण भाबरे सब किछि जळी जिवो, सेही भली आपण ताको जळाइबे। तेबे ए सब जळी सारिबा परे एहार जे पाउंस रहितिबो ताकू नै आपणको आपणकर घरर बाहरे फोपाडी देबार अछि। जदि एही उपायटी को आपण राति समय करूछंती तो आपण एहार पाउंस को ता परदिन मध्य फोपाडी पारिबे एवं चाहिले सेही समय मध्य आपण ताको फोपाडी देई पारिबे। एवं जेतेबेले आपण सेही पाउंस को फोपाडी के आसीबे तो भूले मध्य पछको चाहिबे नाही, फोपाडीबे एवं सीधा आपण आपणकर घर को आसीबे। बिल्कुल भी आपण पछको चाहिबे नाही, जहाको कि आपणको ए कथार संपूर्ण भाबरे ध्यान रखिबार अछि। एही उपायटी को आपण सप्ताहर कोनोसी भी बार रे करि पारिबे, कोनोसी भी दिन रे आपण एही उपायटी को करि पारिबे। तेबे मने रखंतु एही उपायटी को अति कम रे आपनको 3 थर करिबार अछि, अर्थात 3 दिन आपनको एही उपायटी को करिबार अछि। जदि आपण 3 थर लगातार एही उपायटी को करि नेउछंती निश्चित भाबरे आपण एहार प्रभाव आपणक जीवन रे देखिबाकू पाई परिबे। आपणकर समस्त शत्रु धीरे धीरे दुर्बल होई जिवे। आपणक विरुद्ध रे से माने आउ कोनोसी भी षडयंत्र करि परिबे नाही किंबा जदि भी करंती तार कोनोसी भी प्रभाव आपणक ऊपर पड़िबो नाही। से माने आपणकर कोनोसी क्षति करि परिबे नाही। एहा सहित आपणक ऊपर जदि किछि नजर दोष थिबो किंबा कोनोसी भी कला जादुर तंत्र शक्तिर प्रयोग आपणक ऊपर करा जायथिबो तो ताहा मध्य संपूर्ण रूप रे नष्ट होई जिवो एवं धीरे धीरे पुणी थरे आपण उन्नति करबाको लागिबे। आपणकर घर हेउ किंबा बिजनेस हेउ आपण धीरे धीरे ए सबरे उन्नति देखिबाको पाइबे। एहा व्यतीत नाली लंकार आहुरी अनेक किछि उपाय मध्य रहिछि। तेबे जदि आपणको दीर्घ दिन धरि कोनोसी रोग बेमारी लागि रहिछि, अनेक चेष्टा परे मध्य आपणकर स्वास्थ्य रे सुधार आसी पारु नाही, तेबे समस्त प्रकारर रोग एवं दोष को दूर करिबा पई आपण 7टी नाली लंका नियंतु, किछि कला राशि, 7टी जायफल एवं किछि फिटिकिरी नियंतु। 7टी फिटिकिरीर टुकुड़ा नहीं जांतु। गोटे लाल कपड़ा रे ए सब को आपण रखि दियंतु एवं एहा को गोटे पुटली बनाई दियंतु। ताकु नै जदि आपणको घरर कोनोसी सदस्य दीर्घ दिन धरि कोनोसी बेमारी रे पड़ी रहिचंती तो तांको पाखरे एही पुटलीटी रखि दियंतु।
तेबे एही उपायटी को आपनको शुक्रवार दिन करिवार अछि। तो शुक्रवार दिन आपण एही पुटुळीटी को नेकी तांको पाखरे रखि दियंतु। ता पर दिन अर्थात शनिवार दिन सेही पुटुळीटी को नेकी आपणको घर पाखरे थिबा कोनोसी भी ओस्त गछ मूलरे रखि दियंतु। जदि आपण एपरी करंती तेबे देखिबे सेही व्यक्तिंकर स्वास्थ्य रे धीरे धीरे सुधार आसीबाको लागिबो एवं से निजको सुस्थ अनुभव करिवे। जदि आपणकर धन कोनोसी जगार अटकी जाइछि, आपण काहाकू धार करज देइछंती ताहा आपणको फेरस्त मिलि पारु नाही किंबा कोनोसी भी कारणरू आपणकर टंका केउठारे अटकी जाइछि एवं आपणको ताहा मिलि पारु नाही, अनेक चेष्टा परे मध्य सेही टंका आपणको मिलि पारु नाही, तो आपण गोटे कपड़ारे लाल लंका बांधी रखि दियंतु एवं गोटे सप्ताह परे सेही कपड़ा को बदलाई दियंतु। पुणी आउ गोटे कपड़ारे सेही लंका को आपण बांधी दियंतु। एपरि जदि आपण करंती तो आपणकर अटकी रहिथिबा धन पुणी थरे आपणको मिलि पारिबो। बंधु माने जदि आपण व्यापार वाणिज्य करूछंती एवं सेथिरे आपण सब बेले लाभ प्राप्ति करबा पई चाहुछंती, आपणकर बिजनेस को आगो को बढ़ाइबा पई चाहुछंती, तो सेथि पई मंगलवार दिन आपण 7टी नाली लंका नै जांतु एवं गोटे धळा रंगर कपड़ारे सेही लंका को बांधी आपण गोटे पुटुळी बनाई दियंतु एवं ताकू निजर धन रखुतिबा स्थान रे नै रखि दियंतु। अर्थात बिजनेस रे आपण जेउठारे आपणकर टंका को रखुचंती सेठारे रखि दियंतु। एही उपायटी को करबा तरा बिजनेस रे आपणकर केबे क्षति हेबो नाही एवं आपणकर बिजनेस रे आपणकर उन्नति हेबाको लागिबो, आपणकर धन रे वृद्धि हेबाको लागिबो। तेबे बंधु माने मोर ही भिडियोटी जदि आपण माननको भलो लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ, जय मां लक्ष्मी।